सब मानव की सुञाण जे लाइ पैदा कया इंसान जो ॿोलियूं मानव जी कम्युनिकेशन जे लाइ एक ॿिए सां रब्त क़ाइम करण जे लाइ ऐं इंसान जी ज़ात उनजी क़ौम उनजी सुञाण जे लाइ आहे दुनिया में उनजी सुञाण कहिड़े नमूने सां आहे हक़ीक़त में अल्लाह भलो माण्हू ज़ात जे एतबार खां न हूंदो आहे क़ौम ऐं क़बीले जे एतबार खां न हूंदो आहे अल्लाह भलो उहो आहे जेको वधीक तक़वा वारो ऐं वधीक परहेज़गारी वारो जंहिंमें घणी तक़वा हुजे परहेज़गारी हुजे अल्लाह जो ख़ौफ़ हुजे जेतिरो घणो तक़वा जो साहिब हूंदो ओतिरो अल्लाह उहो वधीक शान वारो कीअं ख़बर पई त अल्लाह वटि केरु माण्हू मक़बूल आहे असां दुनिया जी क़ौम पैसो ॾोकड़ दौलत मनसब कुर्सी ॾिसंदा आहियूं इन्नल्लाह ला यंज़ुरु इला सुवरिकुम वला इला अजसामिकुम अल्लाह ताला तव्हांजी सूरतुनि तव्हांजे जिस्म जी हयत तव्हांजी शिकिल ऐं तव्हांजे मनसब खे न ॾिसंदो आहे वलाकिन यंज़ुरु इला क़ुलूबिकुम व निय्यातिकुम अल्लाह तव्हांजी दिल खे ऐं तव्हांजी नियतुनि खे ॾिसंदो आहे कुरान मजीद में अल्लाह ताला फरमायो या अय्युहन नास इन्ना खलक़नाकुम मिन ज़करिन व उनसा ए इंसानो असां तव्हांखे हिकु मर्द ऐं हिकु औरत मां पैदा कयो आहे वजअलनाकुम शुऊबन व क़बाइल लितआरफू ऐं असां तव्हां जूं क़ौमूं ऐं बिरादरियूं इन जे करे बनायूं त तव्हां हिक ॿिए खे सुञाणे सघो इन अक्रमकुम इंदल्लाहि अत्काकुम बेशक अल्लाह वटि तव्हां मां वधीक इज़त वारो उहो माण्हू आहे जेको तव्हां मां वधीक परहेज़गार ऐं तक़वा वारो आहे अक्रमकुम तव्हां मां ज़ोर इज़त वारो अल्लाह ज़ोर शान वारो उहो आहे जेको अत्काकुम जेको ज़ोर तक़वा वारो आहे इन्नल्लाह अलीमुन ख़बीर बेशक अल्लाह ॼाणंदड़ ऐं ख़बर वारो आहे अल्लाह खे ख़बर आहे तव्हांजा मामला छा आहिनि मुंहिंजा दोस्तो कंहिंजी ज़ात खे घटि सम्झणु कंहिंजे क़बीले खे मामूली सम्झणु इहो रवाज हिंदुनि में हूंदो हुयो हिंदू गैर मुस्लिम अॼु ताईं बि इहो रवाज आहे चवंदा आहिनि हिकिड़ा छूत आहिनि ॿिया अछूत आहिनि हे पाक आहिनि हे नापाक आहिनि जेके छूत हूंदा माना पाक वॾी ज़ात वारा उन्हनि में राजपूत ऐं ब्राह्मण उन्हनि जी क़ौमूं आहिनि उन्हनि खे चवंदा आहिनि हे वॾी ज़ात वारा आहिनि वॾे क़बीले वारा आहिनि हिकिड़ा फ़ौज संभालींदा आहिनि हिकिड़ा हुननि जे इबादत गाहनि खे संभालींदा आहिनि बाक़ी अछूत को सादो माण्हू ऐं ॿारहाड़ी जो उन्हनि खे चवंदा आहिनि त अछूत ऐं नापाक आहिनि कंहिं ज़माने में ईअं हूंदो हुयो को छूत जे पाछे खां लंघी वञे न छूत उनखे क़तल करे छॾींदा हुया तो असांजे अखियुनि जे साम्हूं छो आहे इबादत खाने में केरु अचे उन्हनि जो उहो नापाक माण्हू उन्हनि जे इबादत खाने में अचे जेके उहो नापाक अछूत चवनि था त उन माण्हुनि खे क़तल कराए छॾींदा हुया उहो उन्हनि जी इबादत जो आवाज़ ॿुधण न ॾींदा हुया उन्हनि खे इहो उन्हनि जो हिंदुनि जो रवाज हूंदो हुयो अॼु ॾींहं ताईं बि हाणे इहे मामला दुनिया जिदत वठी वई आहे त ख़तमु थी विया आहिनि पर छूत छूत जो मामिलो अॼु बि मौजूदु आहे जिन खे हिंदुस्तान में दलित सड़ींदा आहिनि दलित नंढी क़ौम वारा इहो हिंदुनि जो तरीक़ो आहे किन खे शोदर सड़ींदा आहिनि किन खे दलित सड़ींदा आहिनि किन खे अछूत सड़ींदा आहिनि इहा हिंदकारी रस्म असांजे मुस्लमाननि में अॼुकल्ह पाई थी वञे कंहिंजी ज़ात खे कंहिंजे क़बीले खे कंहिंजे क़ौम खे घटि सम्झो थो वञे कंहिंजे क़बीले खे वॾो सम्झो थो वञे त हे भली ज़ात वारो आहे अल्लाह जे हबीब अरबी मुजीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इस्नतान फिन्नास हुमा बिहिम कुफ्रुन ॿ माण्हुनि में ॿ शयूं अहिड़ियूं आहिनि जेके कुफ्र जो सबबु बणबियूं आहिनि ॿ ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जेके इंसान जे कुफ्र जो सबबु बणबियूं आहिनि अर्ज़ कयो या रसूल अल्लाह उहो कहिड़ो आहे साईं जन फरमाया अत्तहनु फिन नसब वन्नाहियतु अलल मय्यत हिकिड़ो कंहिंखे नसब में तानो ॾियणु ऐं ॿियो कंहिंजे मय्यत ते पार कढणु मय्यत ते को माण्हू मरी वञे उन ते वॾे आवाज़ सां नौहो करणु पार कढणु अजायो रड़ियूं वाका करणु ऐं ॿियो कंहिंखे नसब ते वेहणो ॾियणु तूं अहिड़ी ज़ात वारो आहीं तूं अहिड़े क़बीले वारो आहीं तूं त फलाणी ज़ात वारो आहीं का बि ज़ात बुरी न आहे दुनिया जूं जेके बि ज़ातूं आहिनि सभु भलियूं आहिनि आहियूं त सभई आदम जो औलाद न आहियूं त सभई
के नमूने से हज़रत नूह ऐं हज़रत आदम जे औलाद मां आहियूं। का बि कबीलो को बि क़ौम जेको माण्हू कंहिंखे मेणो ॾे ज़ात में तूं फलाणी घटिया ज़ात वारो आहीं, तूं फलाणी क़ौम वारो आहीं, इहो आलिम न आहे, इहो दानिश्वर न आहे, इहो अकुलमंद न आहे। नबी साईं फरमायो इहो जाहिल आहे। ऐं कंहिंखे मोमिन बानो हुजे, मुस्लमान हुजे, उनखे नसब ते तान करण सां उनखे दिलि खे अज़ियत पहुचंदी आहे। तोखे केरु ज़ात ते मेणो ॾे, ज़ात ते क़ौम ते तोखे केरु मेणो ॾे, तूं फलाणी ज़ात वारो आहीं, घटिया अंदाज़ में मेण ऐं ताने जी सूरत में तव्हांखे अज़ियत पहुचंदी आहे। ऐं मोमिन जी दिलि खे आज़ादु केॾो वॾो गुनाह आहे। अल्लाह जो क़ुरान तो फरमाए वल्लज़ीन युज़ूनल मुमिनीन वल मुमिनात बिग़ैरि मक्तसब, जेको माण्हू के मोमिन या मोमिनाणी बानी खे अज़ियत पहुचाए बग़ैर के सबब जे फ़क़द इहतमलू बुहतान व इस्म मुबीना, बेशक इन बुहतान ज़ाहिर गुनाह जो बार पंहिंजे पाण ते खयो आहे। के मुसलमान के कंहिंखे ख़ानदान में घटिया ॻाल्हाइण, कंहिंजी दिलि आज़ारी करण, इहो तमामु वॾो कबीरो गुनाह आहे। असांजी सिंध में चङा भला माण्हू, चङा भला पंहिंजो पाण खे आलिम मुफ़्ती सॾाइनि था, पर अक्सर तौर ते माण्हुनि खे ज़ात पात में तानो ॾियनि था। मदीने वारे साईं जो हुकुम आहे, इहो आलिम न आहे, इहो मुफ़्ती न आहे, इहो जाहिल आहे। हज़रत अबू ज़र ग़िफ़ारी रज़ी अल्लाह ताला अन्हु सहाबी हुजे, हज़रत सैयदना बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ज़ात ते मेणो ॾिने। मदीने वारे साईं वटि आयो, साईं ने फरमाया अबू ज़र तोमें अञा ताईं मां जहालत वारा पार थो ॾिसां, जाहिलियत वारो पार तोमें आदत ॾिसां थो, इहो पाण मां कढी छॾ। मुंहिंजा दोस्तो, इस्लाम खां पहिरियां माण्हुनि में हिक ॿिए में हसब ऐं नसब में कुझु आदतूं हूंदियूं हुयूं। हसब नसब जे एतबार खां पंहिंजो पाण खे कुझु आदतूं हूंदियूं। हिकिड़ो त माण्हू चवंदा हुया त असां पंहिंजे नसब ते वॾो फ़ख़ुरु था कयूं, मां फलाणे ख़ानदान मां आहियां, फलाणे क़बीले मां आहियां। हिकिड़ा पंहिंजे हसब ऐं नसब ते झगड़ो कंदा हुया, झेड़ो ऐं फ़साद कंदा हुया, या ॿियनि जे नसब ते तानो ऐं मेणो ॾींदा हुया। जॾहिं इस्लाम आयो, तुंहिंजे मुंहिंजे दिलबर नबी जी साईं मुंहिंजा तशरीफ़ आवरी थी, कोसत थी, महबूबन करीमन इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जी नफ़ी फरमाए छॾी। मुंहिंजे दिलबर नबी इन्हनि सभिनी झेड़नि खे, फ़सादनि खे, ज़ात पात जे मामलनि खे ख़तमु करे छॾियो। जॾहिं हज ते हजतुल विदा ते महबूब सुना आया, अयाम तशरीक़ जे विच में महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो ख़ुतबो इरशाद फरमायो। साईं फरमायो ला फضل अरबी अला अजमीन वला अजमीन अला अरबीन वला अहमर अला असमद। ॿुधो, कंहिं बि अरबी खे कंहिं अजमी ते फ़ोक़ियत हासिल न आहे, कंहिं अजमी खे कंहिं अरबी ते फ़ोक़ियत हासिल न आहे, कंहिं कारे खे कारे ते, गोरे खे कारे ते, कारे खे गोरे ते फ़ोक़ियत हासिल न आहे। तव्हां मां को बि माण्हू पंहिंजे क़ौम, कबीले, रंग, नस्ल में हिक ॿिए खां शान वारो न आहे, इज़त वारो उहो आहे जेको अल्लाह जो ख़ौफ़ ऐं दिलि में तक़वा क़ौम परस्ती इहो इस्लाम जो उसूल न आहे। पंहिंजो पाण खे क़ौम में हैसियत वारो सम्झणु, मां फलाणी क़ौम वारो आहियां, फलाणी कबीलो। असांजो हिकु कबीलो, हिकु क़ौम आहे जंहिंजो नालो आहे मुस्लमान। असां कबीले क़ौम मुस्लमानियत वारी में आहियूं। जॾहिं खां वठी मुस्लमान इन क़ौम खे वठणु छॾे ॾिनो आहे, तॾहिं खां वठी दुश्मन असांजे मथां हावी थी वियो आहे। हाणे साईं क़ौम बणिजी वियो, को साईं मुंहिंजा अरबी बणिजी वियो, को अजमी बणिजी वियो, पाकिस्तानी बणिजी वियो, को बंगाली बणिजी वियो, को हिंदी बणिजी वियो। जुदा थी वियासीं। जेसि ताईं मुस्लमान हुयासीं तेसीं ताईं यहूद नसारा खे हिमत न पई थिए जो असांजे मथां नज़र वठी सघनि। हाणे इहा त क़ौमी सतह जी ॻाल्हि थी वई, मथां ई इस्लाम जी ॻाल्हि थी वई। असां जेके हेठि वेठा आहियूं, पंहिंजे माण्हुनि जी तरबियत कयूं न। तकरीर ते वेही कंहिंजे क़ौम ते मुफ़्ती साहिबु वेही नसब ते ॻाल्हाए, घटि वधि ॻाल्हाए, ॿियो कुझु न मिलंदो पहुचे, ॾिसंदा हाणे हिन माण्हू में ॿियो को हैसियत आहे कोन, ॿियो को हिन में हैसियत आहे कोन जो हिन में एकजुही कयूं। अल्लाह इल्मु ॾिनो, कंहिंखे साम्हूं इज़त ॾिनी, शोहरत ॾिनी, उन में ॿियो को ऐब नज़र न ईंदो, पोइ वरी क़ौम ते ॻाल्हाईंदा।
समझो था गार गंद करण नसब ते मेहणो ॾियण मदीने वारे साईं जहालत करार ॾिनी आहे भलो मुस्लमान उहो आहे जेको पंहिंजी बि इज़त बरक़रार रखे ऐं ॿियनि खे बि इज़त ॾियण वारो साईं करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी बारगाह अक़दस में को धनार पहवार ईंदो हुयो न पत्रियूं चाढ़ण वारो मुझा महबूब सोना उन सां इज़त सां पेश ईंदा हुया उनखे भाकुर पाए मिलंदा हुया उन सां ताज़ीम कंदा हुया ईअं कोन थींदो हुयो जो ज़ात पात ॾिसी महबूब सोना क़ौम कबीलो हैसियत ॾिसी उन खां मुंहुं मोड़ींदा हुया न इहा सुन्नत आहे सुन्नत ते अमल करे ॾेखारियो मुझा क़िबला आलम मुठड़ा मुर्शिद करीम दिलबर साईं अल्लाह साईं जन में मुया सुन्नत ते अमल थींदे ॾिठो आहे हिते अक्सर तौर ते फ़कीर फुकरा गरीब मिस्कीन बाला कपड़ा पाईंदा ईद जो ॾियारो हुयो ईद जो ॾियारो मूंखे यादि आहे ईद उल अज़हा जो ॾियारो हुयो फ़कीर मिलण आया गरीब मिस्कीन हुया ईद जे ॾियारे में सादा सुदा माण्हू माना भला कपड़ा पाईंदा आहिनि पर ईद जे ॾियारे में सादा सुदा कपड़ा पातल हुया इते साम्हूं न कालीन विछायल हुयो मस्जिद जे सहर में न गिलिम विछायल हुयो उन फ़कीर खे साईं फरमायो हिते वियो पाण उन्हनि सां गॾु पट ते वेही रखंदुसि जिते जुतियूं रखंदा आहिनि साईं जन उन जुतियूं वारी जाइ ते वेठा हुआ उहे फ़कीर बाद में आया जीअं असां वञी ॻोठ में ॿुधायोसीं साईं जन असांखे हेॾी इज़त ॾिनी साईं जन पाण लंगर खणी हेॾो फ़कीरनि सां गॾु विया आहियूं त लंगर खारायो ॾिसो अलाह वारनि जी तालीम केॾी भली आहे असांखे घुर्जे त पंहिंजे अंदरि नाज़ फ़ख़ुर वॾाई तकब्बुर पैदा करण जे बजाए पंहिंजे अंदरि उहो मुआमिलो पैदा कयूं जेको मुंहिंजे दिलि पर नबी फ़ातिमत ज़हरा जे हक़ सिखायो समझो था इन में तव्हांजी बि इज़त आहे क़ौम जी बि इज़त आहे अल्लाह ताला शाह अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए अल्लाह असांखे जहालत जी आदतुनि खां महफ़ूज़ फ़रमाए उहे कम कराए जंहिंमें अल्लाह राज़ी अल्लाह जो हबीब अल्लाह आमीन